चौथे नंबर ते खिलाफत मौला जी आई मदीने शरीफ जे अंसारन मुहाजिरन मस्जिद नबविया में बैत कई तो पहिरियों जेको खुतबो मौला अली ॾिनो आहे उहो ॿुधो। नजरुल बलाग हमें लिखियो पियो आहे। बार मिंबर ते चढ़िया बार फरमायो जन माण्हुनि जंहिं उसूल ते अबू बकर उमर उस्मान जी बैत कई हुई उन्हनि माण्हुनि उन्हीं उसूल ते मुंहिंजी बैत कई आहे। हाणे जेको माण्हू बर वक्त हाज़िर हो उन्हीं के ॿीहर नज़र सानी करण जो को हक़ नाहे ऐं न वरी ग़ाइब खे को रद्द करण जो हक़ आहे, इख्तियार आहे। बेशक शूरा जो हक़ सिर्फ़ मुहाजिरन ऐं अंसारन खे आहे। तंहिं करे जेकॾहिं ये ॿई टोला चाहिनि घुरनि त कंहिं शख़्स ते मुतफ़िक़ थी उन्हीअ खे इमाम ऐं ख़लीफ़ो मुक़ररु कनि त इन्हीअ में अल्लाह जी रज़ा आहे। तर्जुमो ॿुधो केॾो अजीब ख़रीब आहे। ऐं इहो रुगो हिकिड़ो नाहे। वरी मौला अलीअ खां पुछूं त तव्हां सां पंहिंजे ज़िंदगीअ में नबीअ साईं भला को खिलाफ़त जे बारे में मुआहिदो कयो हो या ज़बानी कयो हो? अलीअ फरमायो त 3 ॾहाड़ा पोयां मर्ज़ वारा मां नबीअ साईं सां राति ॾींहुं गॾु हुयुसि। इन्हनि 3 ॾींहंनि में मांखे कॾहिं नबीअ न चयो त तूं वञी मुसले ते बीही माण्हुनि खे नमाज़ पढ़ाए। 3 ॾहाड़ा नबीअ साईं इहो पे बिलाल खे हुकुम कयो त मुरू अबा बकरिन फलियुसल्लि बिन्नास। वञ अबू बकर खे चयो त माण्हुनि खे नमाज़ पढ़ाए। मांखे न चई कॾहिं बि न वरी इन्हनि 3 ॾहाड़नि में मर्ज़ वारी हालत में मां नबीअ न को लिखत में को खिलाफत जो मुआहिदो कयो या मूंखे ज़बानी जेकॾहिं रुगो चवे हा त ख़बर थी पुछण वारा त वल्लज़ी ख़लक़ल हब्बा वबरन नस्मत लौ अहद इलैया रसूलुल्लाह अहदन लजाहतु अलैहि वलम अतरुक इब्न अबी कुहाफा युरक्की दरजतन वाहिदतन मिन मिंबरिही। मौला अली तो फरमाए तो मूंखे कसम आहे सुबह वारी शबनम जो जंहिंजे पवण सां ज़मीन मां सना निकिरंदा आहिनि त इन ॻाल्हि ते रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात सां मूंसां को वाइदो न हो। जेकॾहिं हुजे हा त मां इन्हनि खां छिके वठां हा। लजाहत अलैहि मां इन्हनि खां छिके वठां हा। ऐं वलम अतरुक इब्न अबी कुहाफा युरक्की दरजतन वाहिदतन मिन मिंबरिही। ऐं मां अबू बकर पुत्र कुहाफा जे खे रसूलुल्लाह जे मिंबर जे बहरे नाके ते भी न छॾिया हा। सुभान अल्लाह सुभान अल्लाह।